आँय? हाँ हे ई नहेले बढ़िया तब इएह छिके करे के। आ देखो आज सावन के पहला सोमवारी छिके, तो एकदम घर अंगना के नीप पोछ के एकदम जे छै ने बिल्कुल चकाचक कए दो। लोग आबे ने ई सोचे कि हम कोन घर घुसी गेल छी, एकदम स्वर्ग रंग के लागे। हाँ एकदम चकाचक कए दो। हाँ क्या कहलकन तोरा सावन आबी? अभी सावन आबे में 1 महीना छै। भए गेलै, साफे लेलिए छै। अरे तोरा नहीं छै पता, अबरी सावन जे छै ने 2 महीना लागि रहलो छै, 9 गो सोमवारी होतो अबरी, समझलो? 9 गो सोमवारी। तो बड़का पंडित ने को भोरे भोर उठी के भाषण दे रहल छै। भाषण दै छियै, बतबो भाषण दै छियै। ई अखंड सत्य छिकै कि अबरी मलेमास लागलो छै, 2 गो जे छै महीना हो रहल छै सावन के। तोरा विश्वास नहीं है छौ ने तो कहाँ पूछमे, गूगल से पूछमे, फेसबुक यूट्यूब ट्विटर सगर जाके पता करी ले, तो देखिए वहां बतेतो 58 दिन के जे छै ने अबरी सावन लागि रहल। पप्पा तो जे भटर भटर करे छौ, हमे तोरा बात करो मोनी लियो कि सावन आबि गेलै। हाँ पूछ एकरा। तो हमरो से बेसी होशियार छै की रे? हमरा सगर के पता रहे छै, सगर पता करी बैठलो छियै, सावन आबि गेल छै। तो पंडित जी छिको की? अरे पंडित जी हमरा सामना में खींच के, ओकरो बड़का पंडित हमे छियै, सगर के हमरा ज्ञान छै हर चीज के, कोन चीज के पूछबो सब चीज जानकारी रहे छै। पंडित जी किछ के हमरा सामना में रे चिलर मारा के। तब मम्मी अपना घर में पूजा करबे के लिए पंडित जी मंगबे कोई जरूरी नहीं छै, बड़का पंडित जी यही जा छो। हाँ तबे की कोई जरूरी नहीं छै पंडित जी मंगबे के, कोई जरूरी नहीं पैसा खर्चा करे के, सब मंत्र जाने छियै। तो कोन मंत्र सुनबे बोल ना, तो कोन मंत्र सुनैयो? संस्कृत में एकदम 236 नंबर आनले छियै, की बुझै छै? ठीके छै पप्पा, एको गो मंत्र सुनाबो तबे ने जन्म हो तो मंत्र पढ़े जो नहीं छो। रह दे रह दे, या 3 थरिया भात खाए वाला मंत्र पढ़े। ये सब हमरा याम दिला। अरे तो सब अभी देखले कहाँ छै हमरा अंदरूनी गुण, हमें सब चीज में छियै निपुण। अच्छा अच्छा बेसी नहीं करब, जल्दी सुनबो एगो धुन। हैं? तुरंत तुरंते हमें सुनबै छियो एकदम, ऊ सुनेबो न मंत्र सुनी तोरा जे छै ने हड्डी तक कांपे लागत। देख ले सुन हमर बेद, या फलानी अफलानी अपना मौगिक भगानी दोसरा मौगिक लानी। यह मंत्र के सोमवारी में पढ़े वाला। देखला देखला हमरो वेद में कते पावर छै, देखला? अरे ई वेद जहाँ जहाँ सुनबै छियै ने सब ने सुनी के हमरो थप्पड़े स्वागत करे छै। देखा हमरो वेद में कते पावर छै, यहाँ मारलकै ने थप्पड़, आँय कहना वेद में पावर छै। हे भगवान, सबके पागले वेद में, हाँ? लोग पागल छै जे तोरा थप्पड़ से स्वागत करे छै, तोरा के ठुठवा बड़ नील के मारे छै। देखन चोरे, देखन चोरे चिलर मारा अपनो पति से केना बात करे छै, देखै छै बोनी आयरन के दिन में। तो झूठ के ना बोले छै, क्या अबरी 9 गो सोमवारी छै? अरे झूठ के दिल बोलबे, जे सच्चाई छै वह ना मैं बोलबे, पूछ ले बाबू से। रे बेटा बोला दादा का। दादा जल्दी आबो, यहाँ रामायण चली रहल छै। ए, झूठ क्या बोल रहल छी रे? हैं? ए तो रामायण चले छै, तो कहै छै रामायण चल रहल छै। पप्पा तो ने बुझे छो दादा ने थोड़े आबै छौ, ओका खाली कहि देबो रामायण चली रहल छै, दौड़ ले आबै छौ। वाह, बड़ा दिमाग है। एथो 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 ए कन्ना चले छै रामायण रे। एथो एथो देखो बुढ़वा के भरि जवानी ऑर्केस्ट्रा देखल दौगै रहे आ अखनी रामायण देखल दौगै छै बुढ़ा। आ थू। ऊ दादा यहाँ कहाँ छै? ओ बाबू, ओ छोड़ा ई कहि रहल छै कि आबरी सोमवारी कै गो छै बाबू? अरे यार, में हत्या सोचे के की गप छै रे? कैलेंडर निकाल के देख ले ने कि कै गो सोमवारी छै। नहीं नहीं, ओ बाबू, आबरी सावन में कै गो सोमवारी छै ऊ न बतबो। हमे पढ़ने छियै अपना लिए, हम तोरा किया बतेबो कि आबरी 9 गो सोमवारी छै? थू। एगो तो बताहा छेबे कर, ऊपर से एगो आरो आबि के दिमाग खराब करी। अरे बताहा था कुछ ने, बाबू ने कही देलको कि 9 गो सोमवारी छै तो 9 गो सोमवारी छै, समझल ना? चल अपना अपना काम कर। तोरा बापा कहलका पर सब दिना सोमवारे रहे। सावन रहे कि सोमवारी रहे, लेकिन एकरो सबका झगड़ा कहिए नहीं खत्म होते।